जय जोहार संगवारी हो, मैं संतोष प्रकृति। जैसे कि आप जानत हन, अभी राजिम कुंभ कल्प चलत हे। जी हाँ संगवारी हो, बड़े बड़े हमर छत्तीसगढ़ के राज के कलाकार मन आत हे। उही कड़ी म हमन बात करबो संगवारी हो, हमर दीदी पद्मश्री उषा बारले जी पहुँचे हे, जेन ह पंडवानी गायिका, पंथी गायिका, जेला सब हमर छत्तीसगढ़ के जनता मन जानथो और पूरा देश के जनता मन जानथे संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के लोक संस्कृति ला, लोक परंपरा ला हमर दीदी ह जगह जगह जाके प्रचार प्रसार करथे। आओ ओकर सन गुरतुर अकन गोठ बात करथन। आप मन के शुभ नाम? मोर नाम भाई? जी, जी। मोर नाम उषा बारले नाम हे। जी, जी, दीदी, आप मन ह बहुत सुंदर हमर छत्तीसगढ़ के लोक परंपरा, लोक संस्कृति, लोक गायन ला विदेश तक फैलाथो, तो अइसन ढंग ले आपके अंदर भाव कैसे जगिस, कब से जगे हे? मोर भाव तो बचपन से जगे भाई। जी, जी। अब ओला पूछत हस त मोला फेर विस्तार से बताए लगही। जी, जी, बिल्कुल बताइए। जब मैं छोटे रहंव ना, हाँ, हाँ। तो रेडियो में गाना आवे ना, हाँ, हाँ। तो रेडियो ल पकड़ के कहंव कि एकर, ये रेडियो नानचन हे, हाँ, हाँ। एकर दुआरी नहीं हे, हाँ, हाँ। आदमी कैसे एकर अंदर में घुस के गाना गावत होही। क्या बात है। ये मैं वहाँ से अनुभव करेंव। अच्छा, अच्छा। बार बार रेडियो ल घुमा के देखंव। हाँ। ए वो रेडियो के नाम लेके मैं दो चार बार माँ हा मोला, हाँ। मारे भी हे हमर दाई हा। अच्छा, अच्छा। ये टूरी रेडियो ल बिगाड़ही, कैसे करत हे, ऐसे कहिके। तो का करत रे, बही हो गे हस का, का है ना? हाँ, हाँ। तो मैं कहते, नहीं वो, ये रेडियो नानचुन हे, लेकिन एकर भीतरी में अतेक बड़े आदमी मन घुस के कैसे गावत हे? सही बात। तो नहीं बेटी, वैसन नहीं करे, वो अपन तार के द्वारा गावत बजावत हे, हाँ, हाँ, हाँ। और तार के द्वारा हमन सुनत हन। सुनत हन। वहाँ कोनो आदमी नहीं घुस के बैठे। बिल्कुल सही। वही दिन ला मोर मन में उम्मीद जागिस, हाँ, हाँ। कि ये तार के माध्यम से सब चीज होथे। हाँ, हाँ, हाँ। तार में बिजली भी बरत हे, सही बात। तार में रिकॉर्डिंग भी होथे, सही बात। तार में कलाकार गाना भी गावत हे, सही बात। तार में अपन आप ला देखत भी हे। हाँ, हाँ। मतलब जतने भी हमर जो कार्यक्रम होथे, हाँ, हाँ। वो एक बिजली से होवत हे। सही बात। तार से जुड़े हे। हाँ, हाँ। अब ये तार में महूँ गाना गाहूँ कहिके एक मन में प्रण ठाने हूँ। जिज्ञासा। जिज्ञासा आइस। हाँ। ओकर बाद चलते गेंव, चलते गेंव, चलते गेंव। हाँ, हाँ। कार्यक्रम छोटे छोटे दे दे करके, हाँ, हाँ। काकरो घर के छट्ठी में, हाँ, हाँ। काकरो घर के घर पूजा में, हाँ, हाँ। काकरो घर के लइका के सालगिरह में, मतलब जन्म उत्सव में, हाँ, हाँ। बर्थडे में, हाँ। ऐसे धीरे धीरे करके शादी बर बिहाव में बड़े बड़े मंच आए। पहला प्रोग्राम मैं खुर्सीपार के मंच में दे हूँ। हाँ, हाँ। और ओकर बाद में 1968 में हाँ, हाँ। मोर जन्म होइस। अच्छा, अच्छा। और 1968 में मोर जन्म होइस और 1975 में हाँ, हाँ। मैं पहली प्रोग्राम हमर बीएसपी के लोक कला महोत्सव जो होथे पंत स्टेडियम में ना, भिलाई में। भिलाई में, हाँ। वहाँ मैं सर्वप्रथम पहली प्रोग्राम दे हूँ। ओकर बाद वो प्रोग्राम ला देख के फिर मोर बाहर लगना चालू हो गे। हाँ। फिर धीरे धीरे दिल्ली, कलकत्ता, नागपुर, जबलपुर, ग्वालियर, और ये तो अब कतना लगो हमर छत्तीसगढ़ में, भारत में इंदौर हे, ग्वालियर हे, और आपके कोल्हापुर हे। आकाशवाणी से जुड़े हूँ, आकाशवाणी से जुड़ के बहुत सारा आकाशवाणी में कार्यक्रम दे हूँ, गुना में, जयपुर में, पूना में, भागलपुर में, और आपका कोल्हापुर में, रांची में, झांसी में, बहुत सारा कला, मतलब आकाशवाणी में प्रोग्राम दे हूँ। दीदी, ये आप ह बचपन से तो ये जान रहे हो आकाशवाणी के माध्यम से, तो पढ़ाई लिखाई कैसे करे हो आप ह? वही चला बतात हूँ, तब जाके आकाशवाणी में जुड़े ना, हाँ। तब मोर गाना ल मैं सुने, हाँ। तब मोला शांति लगिस कि ऐसे भी होथे। हाँ, और पढ़ाई लिखाई कतक करे हो? पढ़ाई लिखाई तो मैं हा पाँचवीं पढ़े हूँ, लेकिन परीक्षा नहीं देवाया, हाँ। काबर कि उसी समय हमर पिताजी खत्म हो गए ना, अच्छा, अच्छा। तन परीक्षा में नहीं बैठ पाए। लेकिन अभी वो का कहिथे सब पत्राचार हाँ, हाँ। और प्राइवेट परीक्षा में मैं 10वीं पास हो गए हूँ। अच्छा दीदी, आप कोन ला गुरु मानथन, कोन ला मॉडल रोल मानथो आप? मोर गुरु तो ऐसे मोर सिखाने वाले स्वर्गीय मेहतर दास बघेल जी हे, जी, जी। जो मोला चिकारा में सिखाए। जी। आज से 40 साल पहली बात बतावत हूँ। हाँ, हाँ। आज वो हमर गुरु जी नहीं हे, स्वर्गवास हो गए। जी, जी। ओकर बाद हमर पिताजी हा गाना बजाना में रुचि नहीं लेवे, जी, जी। बहुत डांटे फटकारे, हाँ, हाँ। बेटी जात हस काय गाबे बजाबे। सही बात है। ऐसे करके ना बहुत सारा पिताजी हा, अच्छा। मतलब ये करे, तो पिताजी के डर के मारे लुका चोरा के गाय बजा बर जावन। अच्छा, अच्छा। चोरी से जावन, पर्दा भाड़ी कूद के जावन। अच्छा, अच्छा। त वो दिन के पर्दा कुदा जाए भैया, आज के बड़े बड़े सीमेंट के पर्दा नहीं कूद सकत। वो दिन ऐसने झाला माला रहा है, हाँ, हाँ। राहेर काड़ी पर्दा रहा है, कूद काद के चल देवन गा। अच्छा दीदी, एक बात और पूछूं, आप मन बड़ सुग्घर अकन आपके वीडियो बहुत वायरल हो रहिस हे, जब आप प्रधानमंत्री के हाथ से, राष्ट्रपति के हाथ से पद्मश्री पुरस्कार ले रहे हो, बड़ सुग्घर अकन आप धरती ल प्रणाम करके वहाँ गे रहे हो, तो वहाँ का अनुभव कैसे रहिस? वहाँ के अनुभव ये रहिस हे कि मैं अपन मन में उम्मीद जगाए हूँ कि यार एक एक झन के पाँव ल परे सकव नहीं, अउ काकरो तीर में जाए सकव नहीं। तो हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे, सियान मन ह परथे पाँव, तेला देखे रहे हव। समधी सियान मन बैठथे ना, त एक एक घाव पानी उछार के घोलन के पाँव परथे। त मोर दिमाग में वही केंद्रित हो गे। अउ हमर माँ भी बोले रहिस हे, अगर ज्यादा सगा सोदर आगे, समधी सियान आगे, त कहाँ ओमन ला छुअन नहीं। ते वो सब ल एके घाव पर दे। ते हाँ, सब ल एके घाव पानी उछार के पाँव पर दे, त सब झन एके संग आशीर्वाद दी। पा जथे, है नहीं? पा जथे। हाँ। तो ऐसे बात ह तुरंत तुरंत मोर ध्यान में आइस। हाँ। अउ कैसे लगिस वहाँ? मोला इतना अच्छा लगिस, इतना अच्छा लगिस, बहुत ही अच्छा लगिस। हाँ। अउ साथ साथ पद्मश्री अवार्ड ले बर हम गे हन ना, तो हमर माता दाई हा, मतलब माननीय द्रौपदी मुर्मू जी हा, जी, जी। हमला पूछिस, हम आपके साथ हैं और आगे उन्नति करो, और मैं आशीर्वाद देवत हूँ किस। तो ठीक है माता, आपके आशीर्वाद हमारे साथ में रही और हम आगे उन्नति करबोच, ऐसे के बोले हूँ। ओकर बाद तुरंत वहाँ से आन, फिर हमला खाना खाए बर बैठारिस। नहीं, ये एक जगह अउ रहिस, तेमा ना माननीय हमार प्रधानमंत्री मोदी जी हा फिर हमर से मुलाकात करे बर आइस। तो मैं अपन रुपया के रुपया निकाल के माला बना रहे हूँ। मैं हा तो ये माला में तीन ठन माला रुपया ला हम हा हमार माता रानी मुर्मू जी ला दे हूँ, तीन ठन रुपया ला अउ हमार प्रधानमंत्री मोदी जी ला दे हूँ, अउ एमा के अउ तीन ठो रुपया ला माला बना के अउ हम हमार बाबूजी गृह मंत्री अमित शाह जी ला दे हूँ। बहुत बढ़िया। ये सब चीज ला देख के, भाव ला देख के उनकर मन में का लागिस, कैसे मन में उनकर जागिस, ये तो मोला मालूम नहीं, लेकिन तुरंत हमन खाना खाए बर आएन ना, तो मैं प्रणाम करे बर गे हूँ, तो बाबूजी भी उठ के मोर पास में आइस, काबर कि वो सब जहाँ भी खाना के काउंटर लगे रहिस ना, सब जगह जा जाके मुलाकात करत रहिस, मोर जगह भी आइस, फिर मोला पूछिस, आपकी कला बहुत अच्छा है और आपकी स्वभाव भी अच्छा है, कहाँ रहते हो करके। मैं के बाबूजी, मैं भिलाई में रहता हूँ किस। तो बाबूजी बोलिस, तो मैं भिलाई कई बार गया हूँ, लेकिन आप कहाँ पे रहते हो और आपसे मुलाकात कभी नहीं हुआ है। मैं के बाबूजी, आप जब भी भिलाई आते हो तो आपके मैं अगवानी में रहता हूँ। बिल्कुल। ऐसे करके बोले तो बोलिस, हाँ ऐसी बात है, तो चलो ठीक है, अब की बार मैं भिलाई आऊँगा तो आपके घर जरूर आऊँगा। मैं के आइए बाबूजी, स्वागत है, ऐसे करके बोले हूँ। ओकर बाद 2 मिनट मन में भी सोचे हूँ, अति बड़े आदमी मन भले कहि दिस, सामने में देखी तो कहाँ आही दादा, ऐसे करके वो मन की बात है। लेकिन ओतके बेर आइए स्वागत है करके बोले हूँ। लेकिन धन्य है मोर किस्मत ला कि 22 मार्च के मोला पद्मश्री से नवाजे गिस, वो इसने मोला तार दिस। मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ और धन्यवाद देते रही हूँ, और मैं कोनो दिन उकर नाम ला नहीं भुलावंव। मैं उकर भरोसा ही आगे बढ़त आगे बढ़त हूँ। जी, एक ठो प्रश्न अउ हे, आप तो जात हो, जन जन तक पहुँचत हो, पूरा देश दुनिया तक, तो भांटो आपके साथ देथे कि नहीं दे भांटो? हाँ, आपके भांटो बहुत अच्छा बात ला पूछे हस, सही बात है। अगर तोर भांटो मोला साथ नहीं देतिस, तो ये लीला समाप्त हो जतिस गा। सही बात है, तो जाथे संग संग में। मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ मोर पति देव ला कि आज हमन 7 साल के उम्र से एक साथ चलत हन। शादी तो मोर 2.5 साल के उम्र से हो गए हे। अरे दादा रे। हाँ, बाल विवाह। बाल विवाह। लेकिन जब से हमन जाने सुने के लायक होहन, तो साथ में बाटी खेलना, साथ में भौंरा खेलना, साथ में लड़ाई झगड़ा करना, साथ में प्रोग्राम में मोर संग चलना। अउ आज भी तोर भांटो मोर तीर में बैठे हे। अरे भांटो ही, अरे अच्छा, जय जोहार। तो आज भी तोर भांटो हा मोर साथ में आहे। अउ यही सौभाग्य के बात है, हम परम पिता परमेश्वर ला भी धन्यवाद देवत हन कि हमर दोनों के जिंदगी ला बढ़िया रखे, अउ हमर साथ साथ हमर आने वाले परिवार के भी भविष्य ला बढ़िया रखे। मोर दू बेटी अउ दू बेटा है, सब्बो लोग लइका मन के शादी बर ब्याह हो गए, अउ सब लोग लइका मन के लोग लइका भी आ गए। मैं दादी भी बन गए हूँ अउ नानी भी बन गए हूँ। क्या बात। हाँ, तो ये तुहर मन के आशीर्वाद है। मैं राजीव लोचन भगवान से प्रार्थना करत हूँ, राजीव मैया से प्रार्थना करत हूँ कि ऐसने भरे पूरे परिवार अउ ऐसे भरे पूरे कलाकारी अउ ये राजिम के धरती में हमेशा आवत रहव अउ ये कला संगीत से जुड़े रहव। अउ जतका भी यहाँ के कार्यकर्ता है, संयोजक भाई है, तउनो मन ला धन्यवाद देवत हूँ। अउ बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ कि हमर शासन प्रशासन, हमर सरकार ला कि अतिक सुंदर हमन के लिए आयोजन रखे हे। कोनो कलाकार ला चाय के कमी नहीं होते, कोनो कलाकार ला पानी के कमी नहीं होते, कोनो कलाकार ला खाए के कमी नहीं होते, रहे के कमी नहीं होते। हमर सरकार बहुत अच्छा ढंग से हमर मन के व्यवस्था ला करत हे। अउ यहाँ के सहयोग करने वाले भाई मन आगू पाछू घूमत हे, चाय धर के, नाश्ता धर के, पानी धर के, जम्मो प्रकार के सेवा में सब जुटे हे। तो हम यहाँ सेवा करइया भाई मन ला भी धन्यवाद देवत हन। अतिक सुंदर राजिम महोत्सव के मेला ला हमर करात हे सरकार, एला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। अउ ज्यादा धन्यवाद हमर संस्कृति मंत्री माननीय बृजमोहन अग्रवाल भैया ला भी बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ कि अतिक सुंदर ये कला क्षेत्र ला सजा के अउ पिरो के रखे हे, एकर लिए धन्यवाद देत हूँ। अउ ज्यादा धन्यवाद देवत हूँ हमर मुख्यमंत्री जी ला, बड़े भैया विष्णुदेव साय जी ला, कि जे ह हमन ला हर पल सहयोग करत रहिथे। जब भी जाथन दुआरी में कहिथन, "भैया हमन आए हन," अपन चपरासी ल कहिथे, "जल्दी से ओला अंदर बुला लेव।" हमन ला कोनो चीज के तकलीफ नहीं होय, जाके खड़ा होवत देरी हे, हमन ला एकदम फूल के बराबर हमर मंत्री जी हा, प्रधानमंत्री जी हा, अउ हमर संस्कृति मंत्री जी हा अउ मुख्यमंत्री जी हा हमन ला अतिक फूल के भार उचाए हे कलाकार मन ला, अउ भरपूर सम्मान देथे, अउ हमन सम्मान पाते रहिबो। यही आशा विश्वास के साथ मैं अपन शब्द ल विराम करत हूँ। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय, जय जय। बहुत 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 धन्यवाद दीदी, आपसे बात करके अच्छा लगिस और भाटो से भी बात करके अच्छा लगिस। और भाटो जी आपके बात ला सुनत हे, भाटो आपके संग साथ में अइसन डले हमर छत्तीसगढ़ के कला और संस्कृति ला हमर पिरोत हे उषा बारले दीदी जी, आप मन देखेन, गोठ बात करेन, धन्यवाद।